जय धर्मे। जय धर्मे। एन ओन्टा बहुत जरूरी संदेश चिआ लगदन कि 21/7/2026 गही दौ बेड़ा नू, जो कि केंद्र नू, सरना एड़पा की केंद्र रई, आ केंद्र नू हर महीना 21 तारीख के प्रार्थना सभा की टाइप की आयोजन मनी। लेकिन इस बार एकदम बहुत ही बढ़िया से आयोजन मना लगी रई और बहुत खुशी की बात रई कि झारखंड सरकार कल्याण मंत्री श्री चमरा लिंडस भी एकासे पूजा मनी, एकासे प्रार्थना मनी अदिन एरा गे बरआलदस और आस गही महीना नू ओंगोन आध्यात्मिक यात्रा की आयोजन नना लगदस और आध्यात्मिक आयोजन नू आस अंड़सना की कोशिश नना लगदस। तो इस बार एंग्है एड़पा नू जो चाली नू रई, सरना एड़पा केंद्र रई, असन बरआ लगदस। आस गही बरना की टाइम रई 11 से 12 की मझी नू मनो। तो एन होरमारिन नेवता चिअदन कि नीम जेतना भी रअदर सरना एड़पन तर आयो बाबा गट्टी होरमर मिलजुल के बरके। जरूर रोपा डोभा की समय रई, लेकिन धर्म की अड्डा नू अंड़सकन ती रोपा डोभा का मनो से मनो दिम अइय्यन ती और उन्नति और तरक्की ख़क्खरो। से ले समयन और बेड़न समझेरके कि ई समय और बेड़ा बहुत ही दौ बेड़ा हिके। करम बाबस गही आशीर्वाद ख़क्खरो और चाला आयो गही आशीर्वाद ख़क्खरो और जितना भी दान दक्षिणा या सहयोग ननोत, होरमर गही नामे ननर की सामूहिक तौर से दिव्य तरीका से करम बाबस गही पूजा मनो और करम बाबस से आशीर्वाद नेतोन कि हे करम बाबा, जरूर से जरूर आर गही उन्नति और तरक्की चिके, धनवान, गुणवान, विवेकवान मना गे, एड़पा परिवार नू ख़द्द ख़र्रा दौ से पढ़ा लिखा गे और एड़पा परिवार नू प्रेम भाव से रआ गे आशीर्वाद नेओन और कम से कम 21 मिनट की पूजा मनो और बेहतरीन तरीका से पूजा मनो। और विशेष कत्था रई, ईद रई कि छत्तीसगढ़ ती भी दो गाड़ी बरआ लगनर और अस्ता धर्म आयो गहर उपवास ननर के बरआ लगनर, अस्तिक मार्ग आशीर्वाद ख़क्खरा और आ धर्म आयो गा छत्तीसगढ़ गही इस्सा नू उपवास तोड़रो बहुत ही बढ़िया से। से ले फिर बआ चाहोन कि जरूर जरूर बरना की चिहुट ननके, नम्है धर्मन नाम बचबओत, नम्है समाजन ख़ोंड़हा नाम बचबओत। बस इवंदम ध्यान चिअना रई कि आपस आपस नू नमा गे लड़ना मल्ला, आपस आपस नू बैर भाव मल मल्ला, नमा गे आपस आपस नू प्रेम से रअना रई और नम्है धर्म जो किय्या ख़त्तर नू कालगी अदन मइय्याँ ननोत। दगे इवंदम बअर की होरमारिन फिर ओंगोन बओन कि जरूर जरूर बरना की चिहुट ननके। जय सरना, जय धर्म, जय आदिवासी। जय आदिवासी। चितरंजन उराँव के, चितरंजन।